मैं ऐसे भी मोला जानकारी मिलिस कि बचपन से आप बहुत संघर्ष करे, तो कुछ अपन बालपन के किस्सा ल बताहू, कहाँ जन्म धराए, कैसे आपके जीवन यात्रा शुरू होइस? भैया, मैं तो अब बहुत सारा संघर्ष करे हूँ। जब पंथी नाचे ला गाए बर जब सीख गेंव ना, तब मोर माता पिताजी मन ह ना, मोला पिताजी ह तो नहीं, पिताजी तो बहुत ये करे कि लइका मोर कलाकार मत बने कहिके, लेकिन जो हमर माता जी रहिस ना, बड़े माँ कहात होथे, वो बहुत सारा मोला उत्साहित करे। हर चीज, किताब लेके देना, कॉपी लेके देना, प्रोग्राम में जातो त मोर बर कपड़ा लेके देना, मतलब जो चीज मोर मतलब खंगे रहतिस ना, पूर्ति वो करतिस। बाबू भले एक अंगू रह जातिस, लेकिन माँ मोर पूरा पूर्ति करे। तो ऐसे ऐसे हमर मन के बचपना गुजरिस। ओकर साथ में 25 लड़की 25 लड़का के टीम बन गे। अब 25 लड़की 25 लड़का के जब टीम बन गे, तो लड़की मैं गायक बन गे हूँ। और खुदन खास्ता जब हमर मन के सुंदर नचई गवई देखिस, त हमर ससुरार वाले घर और हमर घर थोड़ा थोड़ा दूरिहा में रहिस। जो मोर ससुर रहिस, वो मोर खेलना कूदना ला देखिस ना, तो मोर पिताजी ल बोलिस कि एला बहू बनाहूँ गा तोर बेटी ल दे, अउ एकदम गाढ़ा बन जाता रिश्ता। ऐसे तो एक जगह हन तो रिश्ता बनेच हे। तहूँ भैया कहाथस, महूँ भैया कहाथंव, तहूँ आन गाँव के, महूँ आन गाँव के।